भोजपुरिया भाई लोगन के राजेश्वर मधुकर के नमस्कार। भैया जय भोजपुरी जय भोजपुरिया। भैया लोग भोजपुरी में रउरीपान देखत होखब जा कि गीत गवनई के विभिन्न प्रकार के कार्यक्रम तो यूट्यूब पर आवते रहेला, लेकिन हम ही सोचनी कि अपने भोजपुरिया भाई लोगन खातिर सेहत से संबंधित कुछ कार्यक्रम बनाई, ताकि कहल जाला कि तुलसी धन धाम शरीरिये ले। जब शरीर आदमी के स्वस्थ रही, जब नीक रही, जब ताकत रही, जब चले फिरे के शक्ति रही, तबे आदमी ज़िंदगी के कोनो सुख के उपभोग कर सकेला। ये वजह से गीत गौनई तो तबे अच्छा लागी जब देह निरोग रही, जब कोनो बीमारी नहीं रही। हम वह काम करी लें कि अपने भोजपुरिया भाई लोगन के खातिर, जौन हमरा खातिर जान से प्यारा है लोग, उन खातिर कुछ ऐसन कार्यक्रम बनाई जौन घर के आसपास, गांव के आसपास जौन ये खर पतवार और जौन चीज़ पैदा होला वही के उससे का फ़ायदा उठा सकल जाला, ई पर कार्यक्रम बनाई। तो रउरीपान से एगो निवेदन बा कि अपने भोजपुरिया भाई के चैनल के ज़रूर सब्सक्राइब करी, नीके रहीं, स्वस्थ रहीं, हंसत खेलत रहीं, बस यह हमार कामना बा। लेकिन ओकरे पहले रउरीपान से एगो निवेदन बा कि भैया लोग ई भोजपुरिया भाई लोगन के चैनल है, भोजपुरिया भाई लोगन से यह निवेदन बा कि हमरे चैनल के रउरीपान सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट बॉक्स में जाके बताई कि हम अपने कार्यक्रम के और बढ़िया बनावे खातिर हम कौन कौन सुधार कर सकिले। कहाँ से कि ये भोजपुरिया भाई लोगन के इज्जत के सवाल है, हमरे इज्जत के सवाल है, भोजपुरी के सवाल है। भोजपुरी तो अपने माई के बराबर हुई ना। तो चलिए शुरू करतानी आज के ये कार्यक्रम के बारे में जानकारी। भैया लोग आज हम बतावे आइल बानी कि गन्ना के रस के कौन कौन फ़ायदा होला। कहाँ से कि गन्ना हमारी पान के घर द्वार में बहुत ही लोकप्रिय है। ई नगदी फसल कहल जाला। लोग गन्ना के खेती करेला, ओकर गुड़ बनावेला, रस पिएला। लेकिन एकरे रस के पियले से कौन कौन फ़ायदा होला आज के कार्यक्रम में हम विस्तार से रउरीपान के बताई, और पूरा कार्यक्रम रउरीपान तन ध्यान लगा के देखी और सुनी जा। एमे से बहुत बात के जानकारी ज़रूरी है कि रउरियो पान के पता हुई, लेकिन हम एक जौन नईखे जानकारी ओके बता देता नहीं, और जौन जानकारी बा ओके याद दिया देता नहीं। तो भैया लोग ई ऊर्जा के बहुत बड़ा स्रोत है। ये ऊखी के रस जौन बा, ये ऊखी के रस ऊर्जा के बहुत बड़ा स्रोत है, और ये लीवर के बहुत स्वस्थ रखेला, जौने की वजह से पीलिया से बचाव होला, कैंसर के रोकथाम करेला। ये शरीर के अंदर रोग प्रतिरोधक क्षमता, मतलब बीमारी से लड़े के ताकत ये पैदा करेला। औरी तो औरी ये बुखार में भी बड़ा लाभकारी होला। और अगर कोनो गला में कोनो तरह के दिक्कत बा, परेशानी बा, गला में खराश हो गइल बा, चाहे इन्फेक्शन हो गइल बा, तो वो में भी ये बहुत फ़ायदा करेला। एक साथे साथे घाव के भरले में, कहीं अगर चोट चपेट लग गइल बा, घाव हो गइल बा, तो घाव के भरले में भी ये ऊखी के रस बड़ा फ़ायदा करेला। सबसे बढ़न बात कि जौन पेशाब से संबंधित समस्या होला, अक्सर समस्या हो जाला, देहिए हो तो वो हो जाला, लेकिन वो समस्या में जौन बा ई ऊखी के रस बड़ा फ़ायदा करेला। तो यही के हम रउरीपान के विस्तार से बताए कि ई कौने कौने चीज़ में फ़ायदा करेला। ई ऊखी के रस में स्वाद के साथ साथ सेहत भी होला। ई रउरीपान के कई तरह के बीमारिन से बचावेला, साथ ही त्वचा के भी, मतलब चमड़ा से संबंधित कोनो दिक्कत बा, परेशानी बा, तो ओके दूर करेला। थकान से भरल दिन में 1 गिलास गन्ना के रस अगर मिल जा तो रउरीपान के स्वास्थ्य के साथ ताजगी भी मिलत हुई। ये रउरीपान महसूस कैले होखब, लेकिन शायद रउरीपान के ये बहुत कम ही पता बा कि इस सेहत के हर तरह से ठीक करले के शक्ति ये ऊखी के रस में होला।
ऊखी के रस बहुत ही सेहतमंद और गुणकारी पेय है। एमे कैल्शियम, पोटेशियम, आयरन, मैग्नीशियम, फास्फोरस जैसन ई आवश्यक तत्व मिलेला जौने से हड्डी मजबूत होला, दांत के समस्या कम होला। गन्ना के रस के ई पोषक तत्व शरीर में खून के बहाव के सही रखेला आ यही वजह से ई गन्ना के रस से कैंसर आ डायबिटीज जैसन बीमारी में लड़ने के ताकत मिलेला। अब भैया लोग गन्ना के रस में जौन के ऊखी के रस, हमारी भोजपुरी में तो गन्ना नहीं बल्कि ऊख कहल जाला ना, तो ऊखी के रस में कैल्शियम, पोटेशियम, आयरन, मैग्नीशियम के मात्रा एकरे स्वाद के क्षारी मतलब खारा बनावेले। ये रस में मौजूद ई तत्व हमरीपन के कैंसर से बचावेला। गन्ना के रस कई तरह के कैंसर में लड़ने में सहायक होला और साथ ही ये प्रोस्टेट के एगो बीमारी होला आ चाहे ब्रेस्ट कैंसर होला, स्तन के कैंसर होला, ओहू में ये लड़ने में काफ़ी मदद करेला और ओके ख़त्म करेला। इतना गुणकारी है ऊखी के रस। ऊखी के रस में पोटेशियम के मात्रा बहुत अधिक होला जौने वजह से शरीर में ई पाचन तंत्र में बहुत फायदेमंद रहेला। तो पाचन तंत्र का मतलब जौन खाइल जाई तौन पच जाई, जौन खाइल जाई आ पच जाई तब शरीर तो स्वस्थ रहबे करी। आ पेट एकरे साथे साथे पेट के जौन संक्रमण बा, पेट में किसी कोनो तरह के मान ली इन्फेक्शन हो गई, कोनो तरह के कोनो दिक्कत हो गई या कब्ज के समस्या हो गई तो ओके ई ठीक कर देला। इतना एकरी में ताकत है। और एक सबसे बढ़न बात रोरी पान के बताई कि ऊखी के रस में दिल के बीमारी जैसे दिल के दौरा आदि के से बचाव करेला। ये ऊखी के रस से शरीर में कोलेस्ट्रॉल के स्तर गिरावेला आ धमनी में जौन अपने नसन में जौन बात उन भोजपुरी में सुनी कि नसे में कहल जाला कि वो फैट जम गईल बा, वो तो ओके जब जौन जमेला जौने के वजह से जौन दिल के बीमारी के खतरा बढ़ेला ओके ही साफ कर देला। एक बात औरी कि ऊखी के रस में प्राकृतिक शक्कर पहुंचा के आ ख़राब कोलेस्ट्रॉल के कम कैले के बहुत बढ़िया शक्ति होला जौने की वजह से वज़न कम कैले में सहायक होला। ये ऊखी के रस में घुलनशील फाइबर भइले के कारण वज़न हमेशा संतुलित रहेला। ये ऊखी के रस मीठा आ प्राकृतिक शुगर से भरपूर होला। एमे कम ग्लाइसीमिक इंडेक्स के वजह से मधुमेह के रोगिन खातिर ये अच्छा एगो चीज़ है। एमे हाइड्रोक्सी एसिड पदार्थ होला जौन त्वचा संबंधित परेशानी के दूर करेला, मतलब चमड़ा के जौन परेशानी होला ओके ये दूर करला। ओमे कसाव ले आवेला, मुहासा से भी राहत पहुँचावेला, त्वचा के दाग कम करेला और त्वचा में नमी देके ई झुर्री के भी कम करेला। ऊखी के रस त्वचा पर अगर अपनी चमड़ा पर लगाई आ ओके सूखे दें आ जब सूख जा तो ओके धो लें। बस इतना कैले से रौरे चमड़ा में एकदम निखार आ जाई। ऊखी के रस के सेवन रौरीपन के गर्मी के दुष्प्रभाव से भी बचावेला और सेहतमंद भी बनावेला। साथ ही गर्मी में जौन डिहाइड्रेशन मतलब शरीर में पानी के जौन कमी हो जाला ओहू से ई फायदा पहुँचावेला। इतना एमे तत्व होला। एमे मौजूद आयरन, पोटेशियम, कैल्शियम, मैग्नीशियम, मैग्नीज जौन तत्व होला उ रौरे शरीर के पोषण देहले के कार्य करेला आ कमजोरी महसूस नहीं होखे देला। ऊखी के रस में आयरन के बहुत बढ़िया मात्रा होला जौने के वजह से ई महिलावन खातिर, ई घर के जौन माता बहन बाड़ी उनका खातिर भी ई बड़ा फायदा करेला।
तब भैया लोग ई रहल ऊखी के रस के बारे में कि ऊखी के रस पियल हमरी पान खातिर कितना ज़रूरी होला। रउरी पान एकर ऊखी के रस के सेवन करी आ स्वस्थ रही, नीके रही। रउरी पान अगर स्वस्थ रहब जा, नीक रहब जा, यह दुनिया के सबसे बढ़न धन दौलत है, एकरी आव कुछ नहीं होला। तो अब आज्ञा दें अपने दोस्त राजेश्वर मधुकर के। हम फिर आई यही तरह कोनो अपने घर के आसपास में जौन चीज़ मिलला ओकर जानकारी लेके। नमस्कार।